का तोर विश्वास करंव, तैं तो दगाबाज रे। अभी हाले में आय रहिसे बस्तर के मया तोर बोली मा, ओकर पहले एक ठो शॉर्ट फिल्म बनाय रहेंव, वहू ला बालोद जिला से बहुत प्यार मिलिस हे, बालोद जिला के पूरा लोकेशन में शूट होए हे, आ मयारू। वीडियो में लवर हे, पर बाकी टाइम भैया हरे। हाय रे दगाबाज, जेकर एक हीरोइन आए हे नांदगांव जिला से, ओकर से हम बातचीत करबो और ओकर बारे में हम जाने के कोशिश करबो। आइए जानथन, बताइए आपके नाम का है? कुसुम ठाकुर। अच्छा, तो कहाँ से आओ आप? राजनांदगांव। अच्छा, तो कौन सा गाना के शूटिंग करत हो? हाय रे दगाबाज। अच्छा, तो ये कब से चलत हे शूटिंग? 2 दिन हो गए। अच्छा, तो कैसे लगत हे शूटिंग यहाँ के? बहुत मजा आथे। और कौन है हीरो, कौन है? मनीष भैया। वीडियो में लवर हे, पर बाकी टाइम भैया हरे। अच्छा, ठीक है। तो फिर यहाँ ये कौन सा जगह में है और कतिक दिन के शूटिंग चलत हे, तेला बताओ थोड़ा से। ये ना बालोद एरिया के आसपास में होथे। हाँ। अउ अभी तो फिलहाल गार्डन में हन हमन ह। अउ कब तक चलही शूटिंग? शाम तक। हाँ। अउ एकर पहले कौन कौन सा एल्बम में शूटिंग करे हो? बहुत सारा गाना शूटिंग करे हूँ। तोर ले भरोसा करंव, मोला पाप हे। का तोर विश्वास करंव, तैं तो दगाबाज रे। आओ जानथन एकर बीच में जो गाना वाना के शूटिंग करत हे और कलाकारी में भी काफ़ी नाम कमा चुके हे और वीडियो एकर काफ़ी वायरल होथे। अउ कौन कौन सा एल्बम बनाए हे एकर बारे में भी चर्चा करथन। भैया, आपके नाम बताओ। मोर नाम किशन कुमार साहू हे और मैं तरौद में रहता हूँ। केके वीडियो बालोद के नाम से जो चैनल चलथे वो मोरे चैनल हरे। और मैं पूरा अलग-अलग प्रोडक्शन बर पूरा शूटिंग करके, काम करके सब देता हूँ सामने वाले मन ला। तो ये कौन सा गाना में आज शूटिंग बर आए? आज हमन हा बालोद जिला के लोकल लोकेशन पर्यावरण पार्क में आज शूट करत हन हमन हा, जे हमर गिरेश्वर भैया के चैनल सीजी ऑडियो वीडियो में अवैया हे, जेकर हीरो हमर मनीष भैया हे, जे बहुत सारा एल्बम मन में भी काम कर चुके हे। हीरोइन जो हे कुसुम ठाकुर, जे ह नांदगांव से आए हे। तो आज हमर यही शूटिंग चलत हे अभी। तो कौन सा गाना है, थोड़ा बताओ। हाय रे दगाबाज। और एकर पहली कोई गाना वाना बढ़िया वायरल होथे या आज कुछ रिलीज होए बतात रहे हो? एकर बारे में भी एकर पहली हमन हा डीके क्रेजी भैया के गाना शूट करे हन, वो भी जो बालोद के लोकल लोकेशन में ही होथे। अभी यहाँ जो मिनी गोवा रिजॉर्ट बने हे, वहाँ भी हमन शूट करे हन। आमचो बस्तर करके एक गाना आहे, जे ह अबे 1.5 लाख व्यू पार हो चुके हे। अउ आज ही हमर बालोदे जिला के डौंडी क्षेत्र के एक भैया हे छन्नू कांसी मानिकपुरी, जेकर गाना रिलीज हो हे सीडीएम म्यूजिक म, जे ह शूटिंग तो खैरागढ़ में हो हे, लेकिन शूटिंग कलाकार सब बालोदे जिला के रहे हन। ओ गाना के बोल हेबे डौका कबे तैं। ओ गाना अतना पसंद करे जात हे लोगन ला कि अभी ओह कम से कम 1 घंटा के अंतराल में ही बहुत व्यू हो गए ओकर। अच्छा, तो चलो अच्छा बात है और ये गाना ल भी बढ़िया कामयाबी मिले। हाय रे दगाबाज के जेकर हीरो है मनीष कुमार, आइए हमन जानत हन एकर बारे में अउ का कहना है। एकर शूटिंग हा काली से चालू होए हे और लगातार मोर कलाकार भाई मन और मोर कैमरामैन भाई हे, किशन भैया हे और भोलेन भैया जी हे, इकर साथ चलत, इकर मन साथ में बहुत पहले काम कर चुके हों। लगातार मोर हर वीडियो में सपोर्ट देथे, हर वीडियो में मतलब साथ देथे कैमरामैन भाई मन हा, भोलेन साहू हे। और वैसे तो मोर बहुत सारा गाना आ गए हे यूट्यूब चैनल में, जे गाना के पूरा शूटिंग हे दोनों भाई मोर कैमरामैन भाई मन करथे। अभी हाले में आय रहिसे बस्तर के मया तोर बोली मा, ओकर पहले एक ठो शॉर्ट फिल्म बनाय रहेंव, वहू ला बालोद जिला से बहुत प्यार मिलिस हे, बालोद जिला के पूरा लोकेशन में शूट होए हे, आ मयारू। एकर पहली बहुत तोर वीडियो मन वायरल होथे और एकर पहली बहुत सारा वीडियो आप बना चुके हो और एमे का उम्मीद है आप ला कि कैसे होही एकर वीडियो के? अब दर्शक के प्यार ऊपर है। अब तो आज के जो समय है, मैं देखथों तो मोला बहुत दुख लगथे, जतना मतलब डबल मीनिंग गाना होथे, जैसे कि पिए खाए वाला एक में मोर एल्बम आए रहिसे सीजी ऑडियो वीडियो चैनल में, मैं पी के आए हूँ, पिए खाए वाला गाना है। मोला बिल्कुल भी उम्मीद नहीं रहिस ओ गाना में। ओ गाना ला भी शूटिंग करे भोलेन साहू करे हावे। ओ गाना में थोड़ा सा भी उम्मीद नहीं रहिसे, आज 2 मिलियन प्लस चलत है ओ गाना ह। अउ अच्छा गाना बनाबे तेला दर्शक मन काबर नहीं देखे, तेला तो दर्शके मन जानही। तो ऐसे का गाना बनात हो जेमे दर्शक मन ज्यादा देखही ये गाना ला? आजकल अब मोर नजरिया से मैं देखथों कलाकार मन ला अउ वीडियोग्राफी, वीडियो वगैरह जो भी बनथे, ओमे लोगन मन ह गंदा चीज ला काबर पसंद करथे, अच्छा चीज ला काबर पसंद नहीं करे, ए चीज ला मैं समझ नहीं पाया अभी तक। कहाँ से? हीरोइन आए हे नांदगांव से, बुलाए हों, पहचान के गुड़िया हरे कुसुम ठाकुर। तो चलो अच्छा है, बधाई हो आप ला, ढेर सारा प्यार मिले गाना बर। हाय रे दगाबाज, ये गीत ला गाए एकर से जानथन हमन ह, और कब गइस हे और का हे गीत के रहस्य, एकर बारे में जानथन। गीतकार के नाम जानथन पहली तो। बताओ भैया, आपके नाम का हे? सबले पहले आप सबके श्री चरण कमल में मोर कोटि कोटि प्रणाम हे और मोर नाम बब्बन साहू हे। मोर गांव के नाम रजोली, हमर बालोद जिला हे और विकासखंड गुंडरदेही। अच्छा। और गुंडरदेही से बिल्कुल 10 किलोमीटर के अंतराल में मोर गांव हे रजोली, जिहां मोर निवास हे, मोर जन्मभूमि उहिंचे हे रजोली। तो रजोली के धरा ला भी मोर कोटि कोटि प्रणाम हे। और आप सब श्रोता समाज अर्थात हमर गीत ला मया दुलार देने वाले आप सबके श्री चरण कमल में कोटि कोटि पुनः प्रणाम हे आप ला। वैसे तो ये गीत के बारे में ज़्यादा प्रेरणा वेरणा भी नहीं ले हूँ। वैसे गीत ला मैं हा तो गीत लिखे के बारे में पूछे हो तो गीत मैं बहुत दिन से लिखत हूँ, लेकिन अतेक विचार भी नहीं आ रहिस कि गीत ला आप मन इतना मया दुलार दे के वीडियो बनाए के माध्यम लहू ऐसे कहिके। लेकिन भैया गिरेश्वर मन ह एला वीडियो बनाए के माध्यम लइस एला, काबर कि जेला भैया मन सुनिस तेला बोलिस कि एला वीडियो के माध्यम से दर्शक दीर्घा तक पहुँचाए के प्रयास करबो ऐसे कहिके। और ये गीत ला लिखत हूँ, वैसे मैं तो गीत दो तीन ठो लिख डरे हूँ, सीजी गीत। और वैसे तो मैं विशेष भक्तिमय माता रानी के गीत, गणेश वंदना, राम जी के गीत ला गावत रहिथन, जेला अभी आप सबके बीच आना हे, हाय रे दगाबाज। तो हाय रे दगाबाज लिखे के पहली आप भक्ति संगीत वाला गीत लिखत रहो और गात रहो, तो अचानक से ये दगाबाज वाला कैसे? कोई आपके निजी जिंदगी के बारे में कुछ ऐसे कोई घटना या कोई आस पड़ोस के कोई घटना के बारे में कोई? ऐसे कोई बात नहीं है, लेकिन सबके जीवन में तो आज के कलयुग के कलाकार युग में वैसे तो माया मोह में सब लपटाए हे और थोकिन थोकिन बात में एकदम प्रेम हो जथे सबला, मतलब सब माया मोह में फंसे हे, तो थोड़ा थोड़ा बात में एकदम माया मोह में किरिया कसम खावत रथे, भुला देथे। अउ अंत में ऐसे समय आथे तहन सब अपन बात से मुकर देथे। ये लेकिन मोर जिंदगी के बात नहीं है, काबर कि न मैं दगाबाज हूँ, लेकिन फिर भी दुनिया के लोगन मन समझ भी सकथे कि मैं दगाबाज हूँ कहिके, लेकिन मैं दगाबाज नहीं हूँ, दगाबाज बन चुके हूँ, इसी के लोगन समझत होही, वो अलग बात है। लेकिन एला दगाबाज माध्यम से केवल सोच और विचार बस के बनाए हों कि दुनिया में केवल और केवल प्यार मोहब्बत एकदम लपटाए रथे। अउ अंत में ऐसे समय आथे तहन शादी बिहाव के नाम से माता पिता के मान सम्मान ऐसे करके किरिया कसम खाए रथे, तेला भुला देथे। ऐसे सोच के मैं विचार करके बनाए हों गीत ला। तो एला थोड़ा से हमर दर्शक मन के बीच थोड़ा से गुनगुनाओ, एला कैसे टाइप से गाए हो? पहले तो एकर तो मैं हा अंतरा ला ही पहले बनिस एकर कि होथे मया का रानी तैं का जानबे, कखरो मया ला गोरी कैसे पहचानबे। मीठ मीठ बोली म तैं लगा दे हस दाग रे, का तोर भरोसा करौं, का देखौं तोर ख्वाब मैं। गोरी तोड़े मोरे दिल, होगे सहना मुश्किल। गोरी तोड़े मोरे दिल, होगे सहना मुश्किल। जा गोरी जा, अब बस कर, बब्बन ले मया अब झन कर। ये मुखड़ा ला पहले बनाए रहे हों, तहन ओकर बाद थोड़ा मुखड़ा दूसर सोचे हों कि हाय रे दगाबाज, जैसे कि। बहुत सुघर लगिस ये गाना ला सुन के आपके मुंह से, और हम भी चाहथन कि ये गाना जो है बहुत लोकप्रिय हो। एकर पहले कुछ गाना वगैरह एकर जो फेमस हो है, जो एकर बहुत पहले लोकप्रिय हो है? गीत तो काबर कि जहाँ बाहरी दुनिया को उतना ज़्यादा गाना नहीं बनाओ, सबले पहले मोर गाँव के नाम से गाना बनाए रहूँ, काबर कि गाँव में बड़े जन कौन सा गाना रहिस? हमर गांव में बड़े जन माता के मंदिर है, जेला भावनेश्वरी माता के नाम से प्रसिद्ध रहिस पहली। अब आज के जनरेशन के हिसाब से थोड़ा से विलुप्त है, लेकिन फिर भी आज भी मान्य है वो माता के। हमर गांव में बहुत बड़े माता माँ भावनेश्वरी के मंदिर है, ओकरे नाम से गाना रहूँ कि गाँव शहर मा नगर डगर मा सुघर गाँव रजोली हावय, आसन लगाए तरिया के तीर मा भाग जगा दे मैया। जग जननी माँ महतारी वो, जग जननी माँ महतारी वो, मोरे गाँव के, मोरे गाँव के भाग जगा दे वो भानेश्वरी। मादि शक्ति पीठ अंगार मोती, मोरे गाँव के भाग जगा दे वो भानेश्वरी। बहुत सुंदर। और एकर बाद जैसे कोई और गाना के आप स्टार्ट करे हो, शुरू करे हो, और कोई आने वाला जो है भक्ति में रही कि एकर बारे में भी कुछ बताओ। सीजी के गीत हे एक ठक, ऐसे गीत बनाए रहूँ कि एक मयारू ह अपन मयारू ला छोड़ के चले जाथे, ओकर बर बनाए रहूँ कि तै मोल भुला गे गोरी, मैं का तोल भुलाहूँ वो। तोरे ले मया कतका हे वो, मोला भुला गे दगा म डारे, होगे का गलती मोर ले वो। ये पहली सीजी गाना रहिस हे। ओकर बाद दूसरइया में ये लिखे रहेंव कि मोर जिंदगी म कतका हे कांटा, मोरे जिंदगी म कतका हे कांटा, सबला जान के गोरी तैं मांगे रे मोर ले बांटा। पखरा कस फेर पखरा गेस वो, कठवा कस फेर कठवा गेस ना। मोर दिल मा मारे तैं गोरी काबर तमाचा। मोर जिंदगी मा कतका हे कांटा। अच्छा, एक चीज अउ हमर दर्शक मन ल बताओ कि कब से गात हो और कहाँ से प्रेरणा मिलिस और कौन है आपके गुरु जेकर से आप शिक्षा ले हो या इस टाइप से प्रेरणा मिलिस हे आप लोग? वैसे तो मोर प्रॉपर गुरु कोई नहीं है, लेकिन जेकर से भी मैं जैसे भी प्रकार ले गीत सीखे हवं, बस मतलब सुन सुन के ही सीखे हवं। मोर कोई गुरु नहीं है, न तो संगीत के क्षेत्र में कोई गुरु है, ना कोई क्षेत्र में गुरु नहीं है। वैसे विद्या के ग्रहण करे हूँ, यही गुरु है जो पढ़ाए लिखाए है। और विशेष यहाँ के प्रेरणा इस एक संगीत में कहे जाए तो सबसे बड़ी बात ये थी कि सपोर्ट, तो घर के मन पूरा सपोर्ट करिस हे और पब्लिक भी बिल्कुल सपोर्ट करिस हे। काबर मैं बचपन से गीत गावत हूँ, तो जहाँ भी मोर गीत ला सुने लोगन मन हा, स्कूल विद्यालय में हो तो सब जगह मोर गीत ला सुने बर एकदम बेचैनी से इंतजार करे कि बब्बन भैया गीत ला गाही ऐसे कहिके। तो मैं गीत ला गाऊँ तो पब्लिक एकदम मया दुलार दे ना, तो मोला एमे रुचि बाढ़त गिस। अउ अभी सुंदर से हमर अयोध्या में राम जी के बहुत बड़े मंदिर बने बर जावत हे, तो मंदिर के श्री राम जी के प्रतिमा मूर्ति स्थापना 22 जनवरी के हावे, तेकर बर हमन सुंदर से अभी गीत प्रभु परमात्मा राघवेंद्र सरकार के गीत लिखे हन, जेन अवइया हे आप सबके बीच में। अभी फिलहाल 22 जनवरी के पहली पहुँचइया हे आप सबके बीच, तो आप सब वो गीत ला भी मया दुलार दुहू। ओमे ये गीत हे कि कोनो कहिथे मोला दीवाना हे, एकर का ठिकाना हे, मैं हौं राम दीवाना, बस गाथौं राम के गाना। ये दुनियादारी में तो वैसे तो मैं सबसे पहले ये बताना चाहूँ कि जहाँ तक मैं सीजी वीजी के गीत गाथौं, सीजी छत्तीसगढ़ी जैसे भी गीत गाथौं, ओमे उतना ज़्यादा आनंद नहीं आए, लेकिन राम जी के गीत गाए में बहुत आनंद आथे। एकर सेती मैं राम जी के गीत बनाथौं और राम जी के गीत ही और भक्तिमय गीत ही ज़्यादा लिखना उचित समझथौं। बस। ये तो रहिस हे बब्बन भैया के जो गीतकार हे और ओला बहुत ज़्यादातर जो है भक्तिमय गीत गाए के बहुत ओला प्रसन्नता मिलथे। और अवइया 22 जनवरी को भव्य राम मंदिर बनने बर जात हे, ओकर भी गीत गाने वाला है और बहुत जल्दी आपके सामने ये प्रस्तुत होही। मैं हूँ लक्ष्मण देवांगन, आप देखत DNA Chhattisgarh.